सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहिले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर वालों के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, एक भोजपुरी इंडस्ट्री से बहुत ही बड़ा खबर निकल के सामने आ रहा बारे। वालों के बता दी कि खेसारी लाल यादव अश्लीलता के मामला पर अवधेश प्रेमी पर भड़क चुकल बड़े, गुस्सा हो गई बने। इसे वालों के बता दी कि अवधेश प्रेमी का कोनो ना कोनो गाना हमेशा होत रहेला जौन की पूरा तरह से अश्लीलता से भरल रहेला। वही पर खेसारी लाल यादव गुस्सा हो गई बड़े। मामला ई बाटे कि खेसारी लाल यादव के बीते दिन वालों कॉल रिकॉर्डिंग सुनले हो, हम लोग 17 मिनट के कॉल रिकॉर्डिंग बा जौन की लगातार फेसबुक और यूट्यूब पर लगातार वायरल भइल, जेमे खेसारी लाल यादव सीधे तौर पर कहले बाड़ी कि हमरा एक काहेला फसावत रहो जे अश्लील गाओ तो ओकरा खिलाफ कुछ नहीं करत लोग खेसारी लाल यादव के बदनाम करे के फेरे वालों। ई बात सही भी बाटे काहे कि सब कोई खेसारी लाल यादव के फसावे के चाहता, काहे कि खेसारी लाल यादव उभरता सितारा बारे। खेसारी लाल यादव भोजपुरी के आगे ले जाता है, जैसे बहुत लोग के देखल नहीं के जात, जैसे खेसारी लाल यादव के रोके के चाहता लोग कोनो ना कोनो बहाना लाया के। यही पर खेसारी लाल यादव कहले बाड़ी कि अवधेश प्रेमी इतना जब अश्लीलता फैलावत है तुमका खिलाफ कुछ होत नहीं के तो काहे ऐसे कर रहल बारो। ये खेसारी लाल यादव कॉल रिकॉर्डिंग में भी कहले बाड़ी, जौन की लोग सुनले हो कि हम लोग कॉल रिकॉर्डिंग ऐसे बता दी तो खेसारी लाल यादव बहुत ही अच्छा बात कहले बाड़े। रोग लोग भी जानत हो कि अवधेश प्रेमी के गाना कैसन आवेला, कैसन रोग लोग के लागेला सुने में। रोग लोग परिवार के सामने गाना के नहीं के बजा सकत। ऐसे बताई तो खेसारी लाल यादव कहले कि हम औरत के भाव बतावीला, जौन की रोग कॉल रिकॉर्डिंग में सुनले हो कि हम लोग। ऐसे बता दी तो अभी तक ये बड़ा खबर अलग है। खेसारी लाल यादव सीधे तौर पर अवधेश प्रेमी के नाम लेके कहले बाड़े कि जे अश्लीलता फैलावो तो ओकरा खिलाफ कुछ कइल जाओ। ऐसे बता दी तो यह अभी तक के बड़ा खबर अलग है जौन की छपरा जिला भोजपुरी रोग लोग के सामने लेके आइल है। अगर ये रोग लोग के वीडियो बहुत ही अच्छा लागल तो वीडियो के लाइक करी, शेयर करी, कमेंट करी। अगर अभी चैनल के सब्सक्राइब नहीं कइले तो लाल बटन दबा के चैनल के सब्सक्राइब करिए। वही जब बगल में घंटी वाला बटन हुई ओकरो के दबाओ ना भूली, ताकि वो लोग के अपडेट आसानी से मिल सको। धन्यवाद।